तहले अरे अरे कि 2 मास बीतले अरे अरे 3 मास हे ललना बैठो बेटी बतौ के लूर सीखल जाला कैसे आ कुआरे में लगा नहीं खेद हो गए ऐसे माथ बलुगा लो रखो हाँ बबुआ हाँ बुझाता कि 4 बजे भोर में बैठल बड़ी कपार पर लुगा लो लुगा ओढ़ो और है कपार पर चरवा ओढ़ो इंग्लैंड से चल के आइल बिया इंग्लैंड से चल के आइल भाई इंग्लैंड से हाँ ई बिहार हो एगो हम गाना गइले रही एगो गाना फिलहाल में हमार लॉन्च भइल बा प्रकाश भाई के हमरा लिखल हो कि हनी बिहारी सीधे टांग ले हम कोरा और किया गा पीछा न घूमे वाला होनी छोड़ा रे लेकिन गीत के भाबा स्वर के भाबा तनी तू लोग तनी हाई बना के हौसे ले लो ऐसे काम ना चली जय तो अभी ना को तारा के कुछ नहीं के कहे के लेकिन भाव देवे के बा हमरा सुमेर वो बड़ी मेहनत से हमरा सुमेर बबुआ के लड़का भइल बा ऐसे तो हमरा कहे के ना लेकिन का करबो कहिया के माफ रहेला हां सब जोर बतो कहेला लो तू हां सुमेर बबुआ के भइल बा नो का दिलू भाई तू कहल सुमेर को लड़का भइल बा का एक मतलब तोरे होई बबुआ कहे के भाबा अरे किए कमास भी तहले यार अरे 2 मास भी तहले यार